दिए आउ से छाई छाई ए भैरव पाखकु चाली आसे आउ तापरे आरंभ हुए भूत पिचा किणी किणा डाहाणी पिचा सुरींद्र किटी किटी अंधा अबे करे जय मां कालो तू तारे से कितना रहे ये पुलिस के धुल गई सारे को बड़े आतंक खड़े चलती ये तो बड़ा वो इंस्पेक्टर शुभम मंत्री वो ना केते बड़ क्रिमिनल करो निद हजि जाए हम बंद को दिले केते बड़ क्रिमिनल करो मुंडा गंडी अलगा हो जाए सारा तुम के तांत्रिक है और तो अरे सिर्फ वो तांत्रिक भैरव वो चाहे मां को संतुष्ट करी ए दुनियार सर्पे सर्पा हेबी ओ इशारे दुनिया चलीबो वो हेबी मोस्ट पावरफुल मैन इन वर्ल्ड जरा वृद्ध मृत्यु एही मते छुई पारिबेनी वो हेबी अजय साधारण इंस्पेक्टर है मते अरेस्ट करबा को आसुचु जेते शीघ्र पारुचु ए जागा छाड़ी चली जा नहेले खड़ाटा भरी बुबे कोरोना भय के खसो चेष्टा करनी भय को थी तो हताना मते नहीं दे एथर तो खेलटा सरीला अबे शुभम मनसे ट्रिगर चिपी भी बने तो छातीर कलिजाटा भूस से दी खंड हे जीव ए भैरव सिंह तू भावना तू तो धमा डरी अछि भय को थी पिस्तौल का थोई दे वो हाथ खंड नहीं जा गिरी गिरी सा भैरव अबे भैरव आहा करे मुंड नुआइबा शिखी निबे आउ तू गोटे साधारण पुलिस ऑफिसर हे मते अरेस्ट करिबू अच्छा तो कथा माने वो पिस्तौलटा थोई दउची देखिबा पुलिस वालार कते ताकत गोटाए राउंड खेल हे जाओ बाघ चारी खेल तू सौ बड़े कहे
कि बिल छाली सफा सफा मना करदेला श्रमिक नेता दीनबंधु महांती ता लिखित अभियोग न देवा जाए बिल पास हो पारि दीनबंधु महांती यू बास्टार्ड तू सड़ाटा मरिबु बे छटपट हे मरिबु सड़ा ए भैरव सिंह देहरे सदुश्मनी अबे साप चोटकू गद छिबे हेले भैरव रो चोटकू गद नाए राणा को कही रास्ता क्लियर करो आउ गाड़ी बाहर करो डायरेक्ट दीनबंधु घर को चक गड़ीब घिरी घिरी बिना देखो ठीक मौके तमे मो जीवन रे इज्जतनुर शब्द काट देछो मो जीवन केवल तमे ही तमे तुम ख्याली मन भूल पाइबा दिने जो घर करी तरणी जीवनी तो एरा अरे मु बामन हेले तुमे करा तोर चांद एरा तमे भी तमे मो जीवन को हमरे प्रेम बाहंती तार स्वप्न करले जीवनी तो एरा हे से देखिलो चलो देखि जाओ ना प्लीज मोबाइल आने दो नमो कौन भावुछ ये अग्नि पूरा हलाना शूटिंग हो रही है पिछला भी हम तो आकाशरे जो जुगरंता पक्ष तो आकाशरे गाइबा प्रेमर कविता अरे तमे मते देखि एमिति कोन भाबुछ आओ तापरे तम प्रेम दिन वर्षा पानी रे मु सारा जीवन भिजिबा को चाहे आउ तापरे आई लव यू आई लव यू
इंडिया टोकाटा तो बड़ लहड़ी मारिबा को प्रबल इच्छा थरे इशारा दे देखिबू समुद्र पीला बड़ी चौचौई पी जीबी किसी बुझी पारुनो अरे कविता किनो अरे चली आसे मो ताको एमिति घुराए जे ये खाली गिरी गिरी सा हेलो सुनो राइट बाबूजी ए भूमि अरे तोते देखिला दिनठू मो देहरे पुरुषत्व जागृत होईची देहटा मोर चिम चिम करी जाउची मुंडटा मोर बुलेई जाउची हेलो ए तो नाली नाली ओठ गोरा गोरा गालो तो राजो हंसी चाली मते पागल कर देइछिलो भूमि मते पागल कर देइछिलो
ଜଳବାୟୁ ଅଗ୍ନି ଯାହାର ଛାଇ ମୁଁ ହେଉଛି ସାଇ ସାଇ ଦାଦା ସାଇ ଆରେ ସାଇ ତୁ କିଛି ଠିକ କଲୁଣି ବେ ଏ ଭୈରବ ହଉଛି ଗୋଟେ ରକ୍ତ ମୁଖା ମହାବଳ ବାଘ ଏ ବାଘ ହାତରୁ ଶିକାରଟା ଛଡେଇ ନେଇ ତୁ କିଛି ଠିକ କଲୁଣି ବେ ମହାବଳ ବାଘ ହେଲେ ମୁସିଆ ଛୁଆ ଥରେ ଶିକାର କରିଥା ତୋତେ ଖିଆନ ଫାଡ଼ି ଦେଇଛି ଶୁଣ ଏ ସାଇଜ ସବୁ ସହିଯିବ ହେଲେ କୋଉ ଝିଅ ବୋହୂକୁ ଆଖି ପକାଇଲେ ତା ଆଖି ଦିଟା ତାଡ଼ି ଦବ ଆବେ ଯା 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 ଆବେ ସାଇ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା ତା ନହେଲେ ଏ ଦୁନିଆର ଲୋକ କହିବେ ବାଘ ଶିକାର କରିବାକୁ ଆସି ଶିକାରୀର ମୃତ୍ୟୁ ଠିଆ ହୋଇ ନିଆଁ ସହିତ ଖେଳ ଖେଳିବା ଏ ସାଇ ଦାଦାର ଆଦର ତତେ ଆଜି ଏମିତି ଶିକ୍ଷା ଦେବି ଯେ ତୋ ଦେହରୁ ପ୍ରେମ ନିଶାଟା ଉଡ଼ିଯିବ ଆସୁଥିଲ ସଜନି କୋଉଠି ଦେଖା ହବ ଏ ବାଣର ଜବାବ ତତେ ବହୁତ ଖୁବ ଶୀଘ୍ର ମୁଁ ଦେବି ବେ ଓ ଭୈରବ ମରିବୁ ଆରେ କାହିଁକି ମରିବୁ କଣ ପାଇଁ ମରିବୁ ତୋର ମୁଣ୍ଡ ପୁରା ଖରାପ ହେଇଯାଇଛି ଓ ଭାଇ ମୋ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ମୁଁ ପାଗଳି ହେଇଯାଇଛି ଭାଇ ମୁଁ ପାଗଳି ହେଇଯାଇଛି ଏମିତି ଅସ୍ତ୍ର କରିବା ଅପେକ୍ଷା ଅଧା ଧନରେ 100 ଗୁଣରେ ଭଲ ହେବ ଭାଇ 100 ଗୁଣରେ ଭଲ ହେଇଯିବ ବସୁଧା ଆରେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରେ ମହାପାପ ତୁ କଣ ଜାଣିନୁ କଥା ଭାଇ ଏ ଲୋକମାନେ ଯାହା କରୁଛନ୍ତି ସେ ସବୁ କଣ ପୁଣ୍ୟର କଥା କଣ ହେଲା ମରିବୁ ଆରେ ଏଇ ଲୋକମାନଙ୍କ କଥା ଶୁଣି ତୁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଯା ଭାଇ ମରିବୁ ଯା ଆରେ ଠିଆ ହେଲୁ କାହିଁକି ଆରେ ଏଇ ଲୋକମାନେ ଯଦି ତୋ ପାଇଁ ସବୁ କିଛି ଆଉ ଆମେ ଯଦି ତୋ ପାଇଁ କେହି ବି ନୁହଁ ଆରେ ଠିଆ ହେଲୁ କାହିଁକି ଯା ମରିବୁ ଯା କିନ୍ତୁ କହ ବସୁଧା ଏଇ ଲୋକମାନେ ତୋତେ କଣ କହୁଛନ୍ତି ଭାଇ ଏ ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି ତମ ସହିତ ମୋର ପାପ ସମ୍ପର୍କ ଅଛି ଏ ବସୁଧା ଶେଷରେ ତୁ ଏ କଥା କହିପାରିଲୁ ଆଲୋ କେମିତି କହିପାରିଲୁ ଏ କଥା ଆରେ ଏଇ ଲୋକମାନଙ୍କ କଥା ଶୁଣି 18 ବର୍ଷ ତଳେ ମୋର ସ୍ମୃତିଟା ପୁରା ବେକରେ ରସି ଲଗେଇ ସବୁଦିନ ପାଇବ ହେଲେ ଆଜି ପୁଣି ତୁ ସେଇ ଭୁଲ କରିବାକୁ ଯାଉଛୁ ଏ ବସୁଧା ଏ ଦୁନିଆରେ ଆଉ ତୋର ବ୍ୟତୀତ ମୋର କିଏ ଅଛି ତୋ ନାଁ ପରା ବସୁଧା ଏ ଦୁନିଆର ସବୁ ଦୁଃଖକୁ ନିଜ ଛାତିରେ ଚାପି ରଖ ଏ ଦୁନିଆକୁ ପୁରା ତୁ ହସ ଖୁସି ବାଣ୍ଟୁ ହେଲେ ଆଜି
କାହିଁକି ବା ତମେ ଫେରି ଆସିବ ମୁଁ କଣ ତମର ରକ୍ତର ଭଉଣୀ ମୁଁ ପରା ତମ ପାଇଁ ପର ସାତ ପର ତୁ ସାତ ପର ଭାଇ ଆରେ କେମିତି ମୁଁ ତୋର ଭାଇ ହେଇପାରିବି ନାଇଁ ଭାଇ ଆରେ ଭାଇ ନାଇଁ କାହାକୁ ତୁ ଆଗେ ଜାଣିଛୁ ଯାହା ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ଥାଏ ଭରସା ଥାଏ ହେଲେ ତୋର ମୋର ଉପରେ ତ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ଭରସା ନାହିଁ ଭାଇ ନାଇଁ ଓ ହେଲା ମୋ ମନକୁ ମୁଁ ବୁଝେଇ ଦେବି ଯୋଉ ମା ତୋତେ ଜନ୍ମ ଦେଇଛି ଭାଇ ସେଇ ମା ମତେ ଜନ୍ମ ଦେଇ ଭାଇ ନାଇଁ ଭାଇ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭାଇ ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଭାଇ କ୍ଷମା କରିଦିଅ ହେଲେ ଭାଇ ତମକୁ ମୋ କଥା ରଖିବାକୁ ପଡିବ ଭାଇ ତମକୁ ମରାଣ ପାଇଁ କୌଣସି ପରିସ୍ଥିତି ଆସିଲେ ବି ତମେ କେବେ ବି କହିବନି ମୁଁ ତମର ନାଇଁ ନାଇଁ ବସୁଧା ତା ନହେଲେ ଆଜି ଭଳି ପବିତ୍ର ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମାଟା କାଳ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ପରିଣତ ହୁଏ ଏ ବସୁଧା ଭାଇ ଆରେ ସାଇ ହାତରେ ଯେତେବେଳେ ରାଧାଟା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଦିଏ ସେଇ ରାକ୍ଷୀ ଉପରେ ମୋର ଭାରି ଲୋଭ ହୁଏ ଭାଇ
ଆସୁଥିଲା ଏ ରାଜା ଦର୍ଶନ ନୁହେଁ ସେ ନିଷ୍ଠୁର ନିୟତିର ନିୟମ ସେ ନିୟତିର ନିୟମ ମୁଁ ଶୁଣିନି ବୋଉ ସେ ନିଷ୍ଠୁର ନିୟତିର ନିୟମ ଶୁଣିବି ହଁ ବୋଉ ସେ ନିଷ୍ଠୁର ନିୟତିର ନିୟମ ଶୁଣିବି ସେ ନିଷ୍ଠୁର ନିୟତିର ନିୟମ ଶୁଣିବି अरे तू कहू कहानी सुने को अरे जो कहानी सुने ले जमुना पानी टा ओजाड़ी हे जीवा सूर्य उच्च बल उतर हे जीवा हमें पत्थर गोरा को कथा कहबे कच्चा पत्र सब कांदी उठिबा अरे से कहानी सुनी तर लाभ कोन ठीक अछि ताहिले मोर छाती भीतर थिला बजरना जेते कष्ट हेले भी मो तते कहिबी रे साई मो तते कहिबी हेले सुन से दिन थिला
सारी पानी मरी बजाए सारी पानी मरी बजाए जीवन आलोक देच बंचार राहा देच से शेषर तो वासी कन्या आम बेकर बांधि रही जीवन सारा कह से तांत्रिक भैर और इंस्पेक्टर शुभम सहित संपर्कटा कर नीरव रही कहीं वो प्रश्न उत्तर दे अरे नीरव रही कहीं अरे भूमि पर आम भौणी ताकू तो एमती कौन कहूँ बापा जो टंका ये घरे महाभारत सृष्टि तुम तुम पाखे कहीं रखीच बापा कहीं जाओ बापा से टंका रखी मो झील बाहागर तुम टंका घर को आनिल कौटू कह से टंका तुम सोलिबो से टंका कौटू
कम्प्लेन मु घरे आनी पारिबी रे जाओ बाहर जाओ करो बोले तो पानी बोतल लेना देखिबो हम समर्थन करो भलो होइबो बाबा आपण तो झगड़ा रखि दउ बाबा आपण भाषा रखि दउ बाबा रखि दउ ए राम अरे शेषरे तू ए कथा कहि मारिलु राम अरे सातो समुद्र पानी रे सस मेंटेन रे राम सस मेंटेन भाई अंजुला रे अंजुला मधुर पानी दरकार जहा की एतिरे नाही रे एतिरे नाही कहि पारिबे पंडित कहि पारिबे केते टंका दे सहे श्रमिकर जीवन फेरे आनी पारिबे केते टंका दे सहे परिवार रे हस फुटै पारिबे पारिबे नी ना तो भलो हबो आपण को से बाबू को कहि देबे जाओ ए जेल जीवा को प्रस्तुत होई जिवे You are under arrest. पुलिस बाबू ओ तो कनो Also, Constable, घर सर्च करो सब जगह पड़ी जीवो କିନ୍ତୁ ବିନା ୱାରେଣ୍ଟରେ ଆମ ଘର ସର୍ଚ୍ଚ କରିବ କାହିଁକି मोना सब इंस्पेक्टर राणा चोरी कर अभियोग मु तुमको अरेस्ट करुची पुलिस बाबू से टंका मत चोरी करिले ताले घर को टंका आसिला केमिति ए मानो टंका उड़ी उड़ी घर को चली जा ସେ ଟଙ୍କା ତମେ ଆଣିଥିଲ କାହିଁକି ए बा और तुम बुझलो काहे की सुनो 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 तो ककाटा हला अरे बाबू को से 2 लाख टंका का मु चोरी करिछि बापाଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା ବାହାନାରେ ସେ 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମୁଁ ଚୋରି କରିଛି सतरे मोर मां निज तू आशा मोर ता काटी कुटा तदरा करटाकू पाटी लगे मरु किना
ଚୋର ମୁହଁ ଭାରି ଟାଣ ଇନ୍ସପେକ୍ଟର ରାଣା ଯାହାକୁ ଥରେ ଚୋଟ ମାରେ ସେ ହୋଇଯାଏ ବାଟ ପଡ଼ା ମୁଣ୍ଡ କିଛି କାମ କରୁଛନ୍ତି ବା ଏବଂ ପାଗଳ ହେଇଯିବି ରେ ପାଗଳ ହେଇଯିବି ଦେଖିଲି ବା ପୃଥିବୀଟା ଘୁରୁଛି ଆମେ ଘୁରୁଛେ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେଉଛନ୍ତି ଅସ୍ତ ହେଉଛନ୍ତି ରେ ବା ଦେଖିଲୁ ଏ ଦୀନବନ୍ଧୁ ମହାନ୍ତିଟା ବଞ୍ଚିଛି ନା ମରିଯାଏ ଆପଣ ସେ କଥା ମୁହଁରେ ଧରନ୍ତୁନି ବାପା ଚୋରି କରିଛି ମୁଁ ନୀଳବର୍ଣ୍ଣ ଶୃଙ୍ଗାର ସାଜି ରାଜା ହବାକୁ ବସିଛି ମୁଁ ଗୋଟେ ଚୋର ବାପା ମୁଁ ଗୋଟେ ଡକାୟତ ମୁଁ ଗୋଟେ ଧୋପାବା ଭୁଲ ଯେତେବେଳେ କରିଛି জেল দণ্ড তো নিশ্চয় পাইবি বাবা ତମେ କଣ କରା ଛୋଡ଼ିଦେଲ ଯେ ଏ ଘରର ଅନ୍ତର୍ଟାକୁ ଠିକ ରାସ୍ତାରେ ନିଲାମ କରିଦେଲ ଏ ଟଙ୍କାଟା ତୁମେ ଚୋରି କରି ଆଣିଲନି ଯେ ଆମ ବେକରେ ରସି ଲଗେଇଦେଲ ରସି କାହିଁକି ନା ଭାଇ ଏ ଘର ପାଇଁ ଯେତେବେଳେ ଦଶ ତ ମୁଣ୍ଡରେ ଚଢ଼େଇ ଦେଲେ ହେଲେ ମୁଁ ଜାଣିଛି ମୋ ଭାଇ ଏତେ ବଡ଼ ଦୋଷ କେବେ କରିନଥିବେ ମୁଁ ଯାଉଛି ଲୋ ଭୂମି ଆଜିଠୁ ମୋ ବାବା ତୋତେ ଲାଗିଲା ଏ ପାପିଟା ଏ ଘର ପାଇଁ ମରିଗଲା কোর্টে তো বিচার হওয়া পুরোপুরি ঘর কোর্টে প্রথমে তোর বিচার হব নহলে দুনিয়ার ভাল পুଅ ମାନ মতে আঙুলি দেখাই কহিবে এ দীনবন্ধু মহান্তি তবে বাপা হেই অন্যায় করুছ অন্যায় কহ এই বিচারକୁ ତୁ ମାନିବୁ ନା ନାହିଁ তুমি করাবো ঠাকুর তুমি যাহা কহব মো মথা পাতি সহি বিচার হলো এ ঘরের প্রত্যেক সদস্য এ ভেতরে তোতে পিটি পিটি এ ঘর বাহারি ମୁଁ ମରିଯିବା ଦରକାର ଲୋ ଭୂମି କାହିଁକି ଜାଣିଛୁ ମୁଁ ମରିଗଲେ କେହି ଖୁସି ହୁଅନ୍ତୁ କି ନ ହୁଅନ୍ତୁ ଆମ ବାବା ପରା ଖୁସି ହବ ବାପା ଝଡ଼ଟାଏ ଆସିଲା ଗଛ ଡାଳରେ ଥିବା ବାଇ ଚଢ଼େଇର ବସା ବସା ଭିତରେ ଛୁଆ ମାନଙ୍କର କିଚିରି ମିଚିରି ଶବ୍ଦ ହେଉଥାଏ ଜୋରରେ ପବନ ବହୁଥାଏ ଆଉ ସେ ପବନରେ ସେ ବସାଟାକୁ ଦୋଳି ଭାବିছে ଛୁଆ ମାନେ ହସୁ
ବସୁଥାନ୍ତି କି ବୈଶାଖର କରାଳ ରୂପରେ ବହୁ ଦୂରକୁ ଉଡ଼ିଯିବା ପାଇଁ ମନରେ ଭୟ ଓ ପ୍ରମାଦ ଗଣୁଥାନ୍ତି। ସେ କଥା କେବଳ ସେ ଦୈବକୁ ଜଣା ବାପା, ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଜଣା। ବାପା ମୁଁ ପରା ଦୁଃଖୀ କାହେ ଭଗବାନ ମୋ କପାଳରେ ଏତେ ଦୁଃଖ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ମୋ ଦୁଃଖ ମଲା ଯାଏ ସରିବନି ବାପା, ମୋ ଦୁଃଖ ସରିବନି ମରିବା। Mori